जमात लगी दिखाई बाबे जो कुठल सूरा दी जमात लगस दिखाई द चाचे जो बाजू कटी थी वयो दी जमात लगस दिखाई द अकबर जे सीने में परशिया मुगे अली जी इज्जत कसवा मक्तल वाला लिखंदा अते मो वधाई करे जदी शिमिर जेतरो माणो थे बा बोला तानो रोण बोला तानो मातम कबूल इन चंद सालन जी सकीना के जेबर घुरावे तो मशहद मैदान हाथ पे के भी जो आवाज सकीना ये पांजे बाबे जी गवाई ने ना रोई रोई करे चंदे मुझा करीम अल्लाह मुझे सम कोई हिकु कुठो जे उन जी गवाई जा न जेके मातम करा मुझा करीम अल्लाह अकबर जी गवाई जा या कासम जे टुकड़न जी गवाई जा या उन लाल जी गवाई जा जेके मां के मां न पियो सघे खालिक अकबर जो आवाज़ दो सकीना पंहिंजे बाबे जी गवाई ॾे रोई रोई करे चई मुंहिंजा करीम अल्लाह मां धीउ हुयम मां ॾिठो आहे कमीने जे हथ में खंजर मुंहिंजा करीम अल्लाह हिन छा कयो आहे पत्थर खणी करे उहो खंजर करण लॻो आहे मुंहिंजा करीम अल्लाह हिते रज़ा इमाम जो फरमान आहे रज़ा इमाम फरमाए थो जेॾी महिल जानवरनि खे कोइबो आहे उन्हनि खे बि हेॾा कोइबो मुंहिंजो रज़ा इमाम रियान बिन शबीर खे चएथो रियान छा ॾुख ॿुधाया मुंहिंजे बाबे खे उन पासे जा कुटनि जनम जानवर बि न कुसंदा रोई रोई करे जानवरनि जूं हॾियूं भॼ पियो भोला तालो रोण क़बूल करे आख़िरी जुमिलो ॿुधो दुआ चार ज़रबूं कमीने हलायो मूंखे अली जी इज़्ज़तो कसमा खंजर हले नथो रोई रोई करे चए थो अम्मा हाणे हथ हटा और जेॾी महिल हथ हटिया 25 ज़रब हली आहे नाले आदम टिको छॾियो यार 20 ज़रब हली आहे हज़रत नूह अमाम उछलाए फिटो कयो आहे मूंखे अली जी इज़्ज़तो कसम जेॾी महिल 9 ज़रब हली आहे अली जहिड़ो इमाम रोई करे चए थो बतूल तूं ॼाण हुसैन ॼाणे और आखिरी ज़रब हली आहे हुसैन मौला ॾिठो हाणे अम्मा वञण लॻी आहे मौला रोई करे चए थो अम्मा अहिड़े टाइम ते काई मां पंहिंजी औलाद खे न छॾे रोई करे चए थी बचड़ा मां नथी ॾिसी सघां आख़िरी जुमिला दुआ खंजर हलियो न काथा वधई मूंखे अली जी इज़्ज़त कसमा सोचा तो पढ़ा या न पढ़ा शिमिर जेॾी महिल ज़ुल्फनि मां हथ कढिया या खोली कमीने विधा यो मंजर थी ॾिसंदी रही आहे रोई रोई करे चेती कमीना खणण नथो अचे अचु मां सेखारिया
यो सर हवाले कयो हुयो खोली कमीने दे खोली कमीने जी सो जाए जेडो नालो साल भी आए हुआ मोमिन आए आखिरी नालो दुआ जे पर सर खड़ी आए संदूक में रखे न रखे न ज़ारा सुनाने सही पियो त हे रसूल जी नाज़ उन तंदूर माजी करे सकीना जे बाबे जो सर रखे जेके मातम कणाया मुझे अली जी इज्जतो कसमा असर जे टाइम ते जेडी मल साल बिया होती आ नौकरियानी के सरे करे जेदी तंदूर न विसाए थी विसाए हो जी पोही रोशनी छाजी आ और रोण वालो जेडी मल करती आयो या एक तारे बुरके वाली बीबिया रोई रोई करे जेदी साल बिया सुनाने मुझो हुसैन ओ रोई करे जेदी जे हुए हुसैन